राम सत्ता, राम धुनी का आनंद लीजिए दोस्तों, बहुत अच्छा है। हे नाथ नारायण वासुदेव राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। हे नाथ नारायण वासुदेव राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। हे नाथ नारायण वासुदेव राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। हे नाथ नारायण वासुदेव राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। ये हरे कृष्ण गोविंद हरे मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। ये हरे कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। हे हरे कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। हे नाथ नारायण वासुदेव राम, हे नाथ नारायण वासुदेव राम। ये पहली सुमनी सरस्वती मैया ल कहो राम, हे नाथ। ये दूजे सुमनी श्री भगवान ला कहो राम। तीजे सुमनी माता पिता ला कहो राम। ए चौथे सुमनी समाज देवे ल कहो सिया राम। ए पांचे सुमनी पांचो पांडव ल कहो सिया राम। ए छठे सुमनी छयो दर्शन ला कहो सिया राम। ए साते सुमनी सत पुरख ला कहो सिया राम। ए आठे सुमनी गंगा माता ल कहो सिया राम। ए नवे सुमनी नवनीत के धरैया राम। 10वें सुमनी 10 रुपये ला केहेंव राम। ए बारे बारे नंद के लाल ल केहेंव सिया राम। ए हरे कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। ए हरे कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। हे हरे कृष्ण गोविंद मोहन मुरारी राम, हे नाथ नारायण वासुदेवा राम। धन हमर भाग भैया, आज बंजारी ग्राम में अतका बड़ा राघवेंद्र सरकार के श्री रामचंद्र जी की राम रस रूपी धारा बहात हे कथे सिया राम। भैया हो, हम तो डुबकी लगाए बर आए हवन, अउ सबो डुबकी लगाए बर आए हे कथे सिया राम। धीरे से बोलबे, एक ठो आवेदन करत हूँ। कोई समय के बेरा में कथों सिया राम। तो भैया, ऐसे तो सबो झन डुबकी लगाए बर ये जगह में आए हे कथे सिया राम, लेकिन ऐसन मौका ह बार बार नहीं मिले कथे सिया राम। तो आज कस के डुबकी लगा लो, एकर बाद एक साल तक के नहीं नहाहू तभो बन जाही कथे सिया राम। लेकिन दाई दीदी मन जब भी नहाथे ना, तो घेंचे अतका ल बुड़ोथे कथे सिया राम। ते दाई दीदी मन ला कथंव, घेंचे अतका ल काबर बुड़ोथे, मुड़ के आवत ला काबर नहीं भिंगोवे कथे सिया राम। लेकिन दाई दीदी हो, वो अतका दिन ला भले घेंचे तक के अब बुड़ोय करो, लेकिन आज गोड़ मुड़ ले नहा ले कथे सिया राम। उस समय ओकर बाद तुमन हा एक साल नइ नहाहू तभो बन जाही कथे सिया राम। चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा। चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो राम। चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा। चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो राम। सरस्वती दाई के मैं हा, सरस्वती दाई के मैं हा उतारंव आरती रामा। माँ चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा। चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा। जय हो। माँ चंदा तोरे थाली। में सूरुज जल बाती हो राम, चंदा तोर थाली में सूरुज जल बाती हो राम। ये काहे लागे दिया हो राम, काहे लागे बाती हो राम। ए, काहे लागे दिया हो राम, काहे लागे बाती हो राम। काहे के तेल हो राम, काहे के तेल हो राम, जले सारी राती हो राम। तन लागे दिया हो रामा, मन लागे बाती हो रामा। तन लागे दिया हो रामा, मन लागे बाती हो रामा। सुरता के तेल हो रामा, सुरता के तेल हो रामा, जले सारी राती हो राम। ओ रामा, चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा, चंदा तोरे थाली में सूरुज जले बाती हो रामा। तो धन्य हमर भाग अउ धन्य ये ग्रामवासी दाई दीदी मन के भाग कथे सियाराम। वही समय के बेरा में भैया ये मानुष तन हमला बार बार मौका नहीं मिले कथे सियाराम। उस समय भैया ये मनुष्य तन ला हम 84 लाख योनि ला भटक के पाए हन कथे सियाराम। अब येला अउ मौका मिलही हमला मनुष्य तन ला पाए बर तो बहुत मुश्किल हे कथे सियाराम। तो काबर बिरथा गंवाबोन गा ये मनुष्य तन ला पाके कथे सियाराम। काबर एकाकनी भुगतना नहीं भोगे हन, 84 लाख योनि ला भुगत के आज मनुष्य तन ला पाए हन कथे सियाराम। तो एकर लिए समय निकाल के भगवान के भजन ला करना चाही कथे सियाराम। उस समय के बेरा में भैया ये मानव तन ला पाके ये बार बार मौका नहीं मिले कथे सियाराम। तोर चरण कमल के प्रभु जी पैया लागो राम, तोर चरण कमल के प्रभु जी पैया लागो। तोर चरण कमल के प्रभु जी पैया लागो राम, तोर चरण कमल के प्रभु जी पैया लागो राम। ये पैया लागो, पैया लागो, पैया लागो रामा। चरण कमल के प्रभु जी पैया लगों ना, तोर चरण कमल के प्रभु जी पैया लगों ना। ये गाँव के डोंगर ला सुमरंव, सुमरथंव धरती ला। ये धन्य धन्य यही गाँव के कथा राम। ये धन्य धन्य यही भाग्य के कथा राम। धन्य धन्य यही जीव के कथा राम। ये धन्य धन्य यही आत्म गंगा रे। तोर चरण कमल के प्रभु जी पैया लगों ना, तोर चरण कमल के रामा पैया लगों ना। तोर चरण कमल के रामा पैया लगों ना, तोर चरण कमल के पैया लगों ना। तो भैया हो, ये मनुष्य तन ला वृथा मत गंवाओ, कुछ तो समय निकालो भगवान के राम नाम जाम जपे बर, कथे सियाराम। ये भैया, ये मनुष्य तन हा पानी के फोटका के बराबर हवे, कथे सियाराम। ये जिनगानी के कोई ठिकाना नहीं है, कथे सियाराम। कौन समय में ये हा जीवन सहा ये पिंजरा छोड़ के चल दिही, कथे सियाराम। एकर ये नाशवान शरीर के कोई ठिकाना नहीं है, कथे सियाराम। तो दाई दीदी हो, 1 मिनट भगवान के मोर साथ भजन करो, फिर हम कथा प्रसंग ला शुरू करबोन, कथे सियाराम। काबर जब तक के नहीं भजहू, जब तक के मुंह से भगवान के नाम ला नहीं लूहू, तब तक के बेड़ा पार नहीं होवे, कथे सियाराम। काबर मुंह ला खोलहू तभे रसगुल्ला के स्वाद ला ते पाबे, कथे सियाराम। फूल सिंह कोटवार, अरे रसगुल्ला के स्वाद लेना त मुंह खोले चले लागही, कथे सियाराम। त हम रसगुल्ला पोरसे बर नहीं आन, इहाँ करेला के साग ला पोरसे बर आएन, कथे सियाराम। अरे रसगुल्ला के स्वाद ला सदा दिन सब लेवत आवत हे, कथे सियाराम। लेकिन करेला के स्वाद ला चख के देखो, कथे सियाराम। ऐ करेला भले कड़वा है, लेकिन अंदर में वो बढ़िया है, कथे सियाराम। भजन कर ले मोरे रामा, चोला के रहत ला भजन कर ले। ए, भजन कर ले मोरे रामा, चोला के रहत ला भजन कर ले राम। ए भजन कर ले मोरे रामा, चोला के रहत ला भजन कर ले। के रहत ला भजन कर ले। ये काया के रहत ला भजन कर ले मोर भैया, डोला के रहत ला भजन कर ले राम। भजन कर ले मोर भैया, काया के रहत ला भजन कर ले राम। भजन कर ले मोर संगी, डोला के रहत ला भजन कर ले राम। ये भजन कर ले मोर संगी, डोला के रहत ला भजन कर ले राम। तो भैया, हम कथा प्रसंग के ऊपर आवत हन, कथे सिया राम। आज मैं महाभारत की कथा ला कहत हूँ, कथे सिया राम। महाभारत, ये कलयुग में महाभारत काला कथे? घर घर लड़ाई अउ झगड़ा, ये महाभारत हे, कथे सिया राम। कौरव अउ पांडव के वइसने रात दिन महाभारत रहय, कथे सिया राम। तो एक दिन धर्मराज ह भगवान ला सुंदर बुला के अपन दरबार में सब भाइयों के बीच में चर्चा करत हे, कथे सिया राम। तो उस समय युधिष्ठिर ह कथे भगवान, द्वारकानाथ भगवान ह वो जगह में पहुंचे, कथे सिया राम। भगवान ल कथे, "आज लड़ाई झगड़ा ते बंद करवा दे, मोर घर सुंदर यज्ञ ला करवा दे," कथे सिया राम। तो उस समय भगवान ह कथे, पांडव, जब तक के ये धरती में पाप रही, तब तक के यज्ञ ह सफल नहीं होवे, कथे सिया राम। उस समय धर्मराज की वचन सुन के भगवान ह कथे सिया राम, धरती में दो झन पापी ह बचे, कथे सिया राम। युधिष्ठिर धर्मराज कथे, कोन कोन पापी ह बचे, कथे सिया राम। दो झन पापी, एक शिशुपाल अउ एक जरासंध राजा, कथे सिया राम। जब तक के ये दोनों पापी ला नहीं मारबे, तब तक के ये यज्ञ सफल नहीं होए, कथे सिया राम। धर्मराज सोचने लगे, भगवान, आज ये पापी मन ला कोन मारही, मैं भगवान से पूछ लेथंव, कथे सिया राम। गौरी के लाला गजानंद हावे रामा, ये गजानंद हावे राम। ए, गौरी के लाला गजानंद हावे रामा, ये गजानंद हावे राम। तो उस समय में भैया सुंदर से धर्मराज भगवान ल पूछत हवे, कथे सिया राम। भगवान कथे, धर्मराज, तोला कोई चिंता की बात नहीं है, ये दोनों वीर ला हमन ह मारे ठेका लेहन, कथे सिया राम। अब वही समय के ये बेरा में कहो रामा, यदि कहत हवे राम। तो धर्मराज ह चुप हो गे। भगवान कथे, तोला चिंता नहीं है, हमर मन के ठेका है, दुनों झन मारे के, कथे सिया राम। अब वही समय के ये बेरा में कहो रामा, ये दे बेरा में कहो राम। उस समय जब शिशुपाल के राज मंदिर में जब पहुंचिस भगवान, तो ओकर कवच कुंडल ह नीचे में गिर गे, कथे सिया राम। त शिशुपाल के ओकर माता कथे, "भगवान, ते ह मोर घर में आए हवस, तब ये कवच कुंडल मोर बेटा के कैसे गिर गे?" कथे सियाराम। उस समय, उस समय भगवान हा कथे, "आज तोर बेटा के 100 पाप ला माफ कर दे, 100 पाप पूरा हो गे," कथे सियाराम। एकर सेती ओकर कवच कुंडल ह गिर गे कथे सियाराम। अब वही समय के ये बेरा में कहो रामा, ये दे बेरा में कहो राम। वही समय के ये बेरा में कहो रामा, ये दे बेरा में कहो राम। ये मुसवा के वो सवारी में कहो रामा, ये सवारी में कहो राम। उस समय भगवान ह सुंदर से धर्मराज ला समझा के अउ जब शिशुपाल के भवन में पहुंच गे कथे सियाराम। शिशुपाल के कवच कुंडल, भगवान के आते ही ओकर कवच कुंडल ह गिर गे कथे सियाराम। ओकर माता दौड़ा दौड़ा जाके भगवान के शरण में जाके गिर के कथे, "प्रभु, आज तोरे आगमन होइस तहान मोर बेटा कवच कुंडल ह गिर गे," कथे सियाराम। दाई, तोर बेटा के अंतिम समय आ गे, 199 भूल ला क्षमा कर रहे हंव, 100 भूल हो गे। अब तोर बेटा के प्राण ह नहीं बाचे कथे सियाराम। बेटा के प्राणी अंत ला सुनिस तो माता हा फूट फूट के रोवत हवे कथे सियाराम। विपति ल मोरे कोन हरही प्रभु जी, विपति ल मोरे कोन हरही राम। विपति ल मोरे कोन हरही प्रभु जी, विपति ल मोरे कोन हरही राम। ये लगे हे कलेजा में चोटिया, विपति ल मोरे कोन हरही राम। ये लगे हे कलेजा में चोटिया, विपति ल मोरे कोन हरही राम। लगे हे कलेजा में चोटिया, विपति ल मोरे कोन हरही राम। ये दे कलप कलप के माता ह रोवत हे कथे सियाराम। उस समय 100 पाप ला भूल करे रहिसे शिशुपाल के, भगवान के चक्र सुदर्शन ह गिर गे कथे सियाराम। शिशुपाल के प्राण अंत होगे कथे सियाराम। भगवान कथे, भीमसेन अर्जुन, अब चल जरासंध राजा एके झन बचे कथे सियाराम। हरि कथा के सुनैया, हरि कथा के सुनैया, सुन दाई दीदी भैया रामा, भज लेहु गा सिया राम ला, ए रामा, भज लेहु गा सिया राम ला। मूर्ति मन हा पहुंच गे अर्जुन, भीम, भगवान ह कथे सिया राम। जरासंध के राज मंदिर में तीनों झने अपन रूप ला बदल के चल दिस कथे सिया राम। 99 मन के गदा ए कथे सिया राम। भीमसेन आसा धरे कथे सिया राम। वही गा समय के ये बेरा में राम, भीमसेन मोर चले, जय सिया राम, भीमसेन मोर चले, जय सिया मोरे। वही गा समय का मोरे भवन लागे, ये भीमसेन चले लागे राम, मोरे चलत हवे भैया। मोरा भीमसेन, मोरे चलन ये दे लागे, मोरे धीरे आओ धीरे, मोरे भीम ये दे सेने, मोरे चलत हवे भैया, मोरे तीनों ये दे मूर्ति, मोरे ब्राह्मण करा कला में, मोरे राजा के दरबारे में, मोरे राजा जरासंध के, मैं वही समय कर बेरा मेरा, मोरे भीम ये दे चले, मोरे चलन ये दे लगे, मोरे चलत आवे भैया, मोरे चलन ये दे लगे, मोरे ये दे चले, मोरे चलन ये दे लगे। ये दे भैया तीनों झन राजा जरासंध के राज मंदिर में पहुंच गे कथे सिया राम। त जरासंध हा राजगद्दी में बइठे रहय कथे सिया राम। तो वो जरासंध राजा के राजगद्दी में एक ठन बड़े जान दर्पण रहय कथे सिया राम। तो दर्पण ला काबर लगाए रहय, वो हा कोई बैरी हे, कोई दुश्मन हे, कोई भगवान हे, आही तेला पहिली देख डारे कथे सिया राम। त तीनों झन ब्राह्मण के कला में चोवा चंदन अउ जटा वलकल धर के जाथे कथे सिया राम। त ये मन हा सामने दरवाजा ल जाबोन, त ये जरासंध राजा हमला पहचान लिही कथे सिया राम। अर्जुन अउ भीम अउ भगवान तीनों झन ओकर पिछवाड़ा तरफ ला आइस कथे सिया राम। तीनों झन उल्टा ओकर पिछवाड़ा तरफ ला आइस ओकर राज मंदिर में कथे सिया राम। तीनों ये मूर्ति चलन लागे राम, ये दे आवत हवे भैया, मोर चलन लागे राम, मोर आवत हवे भैया। ये भीम ये सेने आवन लागे राम, वही समय कर मेरा आवत भैया, मोर चलन लागे राम, मोर आवन लागे राम, मोरे आवत हवे भैया, मोरे वही समय कर। पहुंच गे गा ब्राह्मण की कला में तीनों झन कथे सिया राम। तुमन सुंदर से ये जगह में बजावत रहो, हल्ला झन करो कथे सिया राम। जरासंध राजा कथे ब्राह्मण बन के तुमन हा आए हो, धन्य मोर भाग। आज ब्राह्मण के सुबह सुबह में दर्शन ला पाए हो कथे सिया राम। अहो मेरा भाग, आज ब्राह्मण जैसे के सुबह सुबह दर्शन ला पाए हो। ब्राह्मण देवता, अन्न धन संपत्ति राज लक्ष्मी कुछ भी हो मांग ले कथे सिया राम। उस समय भैया ब्राह्मण के समक्ष में हाथ जोड़ के उस समय ओ जरासंध राजा बोलत हे कथे सिया राम। का तोरे महिमा ल बखान करो सिया राम, का तोरे महिमा ल बखान करो राम। का तोरे महिमा ल बखान करो सिया राम, का तोरे साधु। समय के बेड़ा म कहो सिया राम। ये हाथे या जोड़ के जरासंध राजा राम। ये तीनों यो ब्राह्मण ला पूछन लगे सिया राम। ये हाथे यो जोड़ के बोलन लगे सिया राम। ये हाथे या जोड़ के बोलन लगे राम। हाथे या जोड़ के बोलन लगे सिया राम। उस समय जरासंध राजा कथे, कथे सिया राम, धन मोर भाग, आज ब्राह्मण मोर घर में आए हो। अन्न धन राजलक्ष्मी, कोष खजाना, बैकुंठ मांग ले कथे सिया राम। ब्राह्मण को कथे, राजा जरासंध, हमले अन्न धन संपत्ति के जरूरत नहीं है कथे सिया राम। त का चाहिए मांग ले कथे सिया राम। हमला 27 दिन के तेहा युद्ध दान दे दे कथे सिया राम। जरासंध राजा चमक गे कथे सिया राम। उस समय तुमन हा ब्राह्मण नहीं हो, कोन हो तुमन हा, प्रगट हो जाओ कथे सिया राम। तीनों यो वीर, तीनों झन हा वहाँ समक्ष प्रगट होगे कथे सिया राम। भीम, अर्जुन, कृष्ण कन्हैया कथे सिया राम। ते अर्जुन ह नपुंसक हे, एकर संग में लड़ाई नहीं करंव कथे सिया राम। अउ ये हा भगवान मोर संग में 17वां बार हार के भागे कथे सिया राम। त इकर मन सन हारे से मैं लड़ाई करे बर जाहूं कथे सिया राम। मैं ऐसा नहीं, आदमी से मैं लड़ाई नहीं करंव कथे सिया राम। त काकर संग करबे कथे सिया राम। ये भीमसेन हे मोर बराबर सुंदर से, एकर से मैं लड़ाई करहूं कथे सिया राम। भगवान कथे, तब दुनों से हमर तो काम नहीं है, तोर न काल नहीं है, भीमे से तोर काल है कथे सिया राम। भीमसेन ते तैयार हो जा कथे सिया राम। भीमसेन ह सुमरन करिस काकर, कैलाशपति भगवान के शंकर के। आज प्रभु मोर आज बल दे दे कथे सिया राम। भीमसेन हा ओकर भक्त हे, त भगवान हा चलिस कैलाश कथे सिया राम। कैसे आवत हे कथे सिया राम। आवत होही, आवत होही, आवत होही राम, नंदिया बइला में चढ़ के भोला, आवत होही राम। नंदिया बइला में चढ़ के भोला, आवत होही राम। नंदिया बइला में चढ़ के भोला, आवत होही राम। नंदिया बइला में चढ़ के भोला, आवत होही राम। भैया भगवान शंकर कथे, भीमसेन मोर भक्त हे, जा तोरे आशीर्वाद बने रहय, कथे सिया राम। वही के सम्मी के बेरा में भैया भीमसेन अउ जरासंध के लड़ाई छिड़ गे, कथे सिया राम। एक आध दिन के लड़ाई नहीं हे, 27 दिन के लड़ाई हे, कथे सिया राम। खा पी के, नहा धो के, खा पी के जरासंध अउ भीम हा अउ सुंदर से दुनों झन लड़ाई के मैदान में जाय, कथे सिया राम। 99 मन की गदा धर के भीमसेन जब चलिस, कथे सिया राम। वही का समय के ये बेरा में राम ये दे भीमसेन चले, मोर चलन लागे भैया, मोरे आवत हावे भैया, मोरे गदा ला ये धर के, मोरे जरासंध के बीच में, मोरे जरासंध के बीच में, ये दे दोनों झन लड़ाई मोरे करन ये दे लागे, मोरे आथे ये बजे के, मोर लड़ाई ये दे शुरू, मोर लड़ाई करत करत राम, मोर करे ये बजे के समय में राम ये दे होवत हवे राम, मोर चलन लागे राम, मोर लड़न लागे राम, मोरे वही जतन के, मोरे चलन लागे भैया, मोरे वही जतन के ये दे दे राम। नारायण, नारायण। तो वो समय के बेरा म भैया लड़ाई छिड़ गे, कथे सिया राम। त ये भिलाई वाला नारायण टंडन की तरफ से 21 रुपया सप्रेम भेंट करे हे, कथे सिया राम। अन्न धन संपत्ति धन लक्ष्मी बढ़ोतरी रहे, सदा परिवार खुशहाली रहे, कथे सिया राम। भगवान के सदा आशीर्वाद बने रहे, कथे सिया राम। अउ ये हमर भौजी ये शांति बाई के तरफ से 11 रुपया दान करे, कथे सिया राम। वो ह सबरी जैसे सुंदर से नारी बने अउ भाव भक्ति में हमेशा लीन रहे, कथे सिया राम। फूल सिंह जैसे सबरी ह भगवान के भक्त बनिस हे, वैसने वो शांति बाई हा ये भगवान के भक्त बने, कथे सिया राम। धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। तोर पति के नाम धीराजू हे, तोर हड़िया में सुख भाजी, भगवान ह तोर बर राजी हे। जय जय राम। तोर हड़िया में सुख भाजी हे, भगवान ह तोर बर राजी हे, तोर बर राजी हे। जय जय राम। धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। ये धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। ये धन्य भाग्य हे सबरी तोर, पिढ़वा म बइठे राजा मोर, जय जय राम। भैया सुंदर से जरासंध अउ भीमसेन की लड़ाई चलत हे, कथे सिया राम। उस समय लड़ाई करते करते 26 दिन बीत गे, ना तो जरासंध ला भीम मार सकिस, ना भीम जरासंध ला मार सकिस, कथे सिया राम। आखिरी दिन के लड़ाई, 27वां दिन के लड़ाई हे, कथे सिया राम। जाना राम, हरि तोरे महिमा ला नहीं तो जाना राम। नहीं तो जाना राम, हरि तोरे महिमा ला नहीं तो जाना राम। हरि तोरे महिमा ला नहीं तो जानो सिया राम, तोरे महिमा ला नहीं तो जानो, नहीं तो जानो राम, हरि तोरे महिमा ला। उस समय भैया दोनों वीर के लड़ाई, 27वां दिन के लड़ाई, कथे सिया राम। लड़ाई लड़ते लड़ते उस समय भगवान कथे, मोर तरफ देख भीम, मोर तरफ देख भीम, मोर तरफ देख, कथे सिया राम। हरि भजन करो नंदलाल, प्रभु भजन करो नंदलाल, जिनगानी हे चार दिन के। हरि भजन करो नंदलाल, प्रभु भजन करो नंदलाल, जिनगानी हे चार दिन के राम। चार दिन के हो राम। जिनगानी हे चार दिन के हो राम। हरि भजन करो। जिनगानी हे चार दिन के हो राम। भजन करो नंदलाल, प्रभु भजन करो नंदलाल, जिनगानी हे चार दिन के हो राम। काय रे? हरि भजन करो नंदलाल। ये दे भैया, जरासंध राजा अउ भीम के लड़ाई चलत हे, कथे सिया राम। आखिरी लड़ाई हे, 27वां दिन के लड़ाई हे। उस समय लड़ाई लड़त लड़त 3 बज गे, कथे सिया राम। ओ समय भगवान ह कथे, "मोर तरफ देख भीम, मोर तरफ इशारा से देख भीम," कथे सियाराम। तब भगवान अब भीम तरफ अइसे देखत हे, कन्नेखी कथे सियाराम। एक ठन काड़ी ला उठा के वो ह मन में अइसे पटक के अउ फाड़ के आजू बाजू एती के ला ओती फेंक दे कथे सियाराम। भीमसेन ह समझ में आगे कथे सियाराम। भीमसेन वही समय के बेरा में भैया सुंदर से जरासंध से लड़ाई करत हे कथे सियाराम। वही समय के बेरा में जब भीमसेन ह लड़ाई करते करते जरासंध राजा ले उठा के पटक दीस कथे सियाराम। भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाने आया हूँ राम। भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाने आया हूँ राम। भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाने आया हूँ राम। भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाने आया हूँ राम। ये दे भैया, अइसे लड़ाई करत करत अउ जरासंध राजा ला उठा के भीमसेन धरती में पटक दिस कथे सियाराम। जरासंध राजा के अंतिम समय आगे कथे सियाराम। ओ समय भीमसेन ह ओकर दोनों पैर ला धर के फाड़ के फेंक दिस कथे सियाराम। डेरी के ला जेवनी तरफ, जेवनी के ला डेरी तरफ फेंक दिस कथे सियाराम। तब ले दे के वो पापी के लट्टे पट्टे प्राण ह छूटिस कथे सियाराम। भगवान कथे, "वाह प्रभु, आपकी महिमा अपार है," कथे सियाराम। वाह रे मया, तोरी मया हा चुम चुम ला बांधे हवे राम। वाह रे मया, तोर मया हा चुम चुम ला बांधे हवे राम। अउ तोर मया के फूल हरे रामा रिमझिम ला खिले हवे राम। तोर मया के फूल हरे रामा रिमझिम ला खिले हवे राम। वाह रे मया, तोर मया हा चुम चुम ला बांधे हवे राम। वाह रे मया, तोर मया हा चुम चुम ला बांधे हवे राम। तोर मया के फूल हरे राम, रिमझिम ला खिले हवे राम। तोर मया के फूल हरे राम, रिमझिम ला खिले हवे राम। ए तोर मया के फूल हरे राम, रिमझिम ला खिले हवे राम। तोर मया के फूल हरे राम, रिमझिम ला खिले हवे राम। ए दे भैया, जरासंध राजा ला मार के भगवान कृष्ण, अर्जुन अउ भीमसेन पांडव घर में पहुंच गे कथे सियाराम। भगवान हा कथे, अब धरती में सब पापी मन हा मर गे कथे सियाराम। उस समय धर्मराज कथे, हम अपन घर में सुंदर से यज्ञ करबोन कथे सियाराम। उस समय पांडव घर में इंद्रप्रस्थ में यज्ञ के तैयारी होवत हे कथे सियाराम। हस्तिनापुर देश विदेश जतका परिवार रहय, ऋषि महात्मा ब्राह्मण भाट भिक्षु सबले नेवता दिस कथे सियाराम। अउ सही बात हे कोटवार, यज्ञ हवन में निमंत्रण नहीं खोजना चाही कथे सियाराम। जी हाँ, जइसे ये यज्ञ, ये रामधुनी हमर गांव में होवत हे कथे सियाराम। त येमा हमर नाम ल नहीं लिखाय, हम नहीं जपन, अइसे नहीं कहना चाही कथे सियाराम। वो आदमी हा दिल खोल के ये जगह में भगवान के नाम लिही, तो वोला 100 योजन के फल प्राप्त होही कथे सियाराम। ये जगह में सबके हक हे, सबके दिल हे कथे सियाराम। ये दे भैया, उस समय तीनों मूर्ति हा राज मंदिर में पहुंच गे कथे सियाराम। तब धर्मराज सुंदर अपन घर में यज्ञ ला प्रारंभ करिस कथे सियाराम। देश देश के राजा दुर्योधन, द्रुपद नरेश, दुशासन, 100 भाई कौरव सब पहुंचत हे कथे सियाराम। उस समय राज मंदिर में सुंदर से भवन ला सजा समियाना लगा हे कथे सियाराम। तब माया के उस समय मय दानव ह पहुंच गे कथे सियाराम। अउ यज्ञ मंडप ला माया के वो ह रचाय रहय कथे सियाराम। त जल ह थल अउ थल ह जल दिखे कथे सियाराम। उस समय 100 भाई कौरव मन ह थल बरोबर जले जल आवत हे, चबरंग चबरंग कथे सियाराम। 100 भाई कौरव चलन लागे रामा, ये दे पांडव ये दे भवन, मोर चलन लागे रामा, मोर आवन लागे भैया, मोर धीरे ये धीरे, मोर पानी अउ पानी, मोर 100 भाई कौरव, मोर ये दे ये दे आवत हे, मोर धीरे अउ धीरे, मोर पानी अउ पानी में, मोर चभरंग चभरंग, मोर ये बेर आवा के, मोर द्रौपदी माता हा, मोर सतखंडा महल में, मोर वही का समय के एक बेरा में राम ये दे आवत हवे भैया। मोर जलन लागे रामा, मोर बनल ओ जल में, मोरे आवत हवे रामा। मोर जलन लागे भैया, मोरिया मन लागे रामा। मोरे वही का समय के ये दे बेरा में जी, मोरे आवत हवे भैया। मोर जलन लागे रामा, मोरिया मन लागे रामा। ये दे 100 भाई कौरव मन हा, हल ला धरती ला छोड़ के जले जल पानी पानी आवत हे कथे सियाराम। अरे वो तो माया के बनाए जल ह, थल अउ थल जल कथे सियाराम। अम्बे मैया वो तोला काली कथे राम। काली कथे ओ, दुर्गा दाई कथे ओ। अम्बे मैया ओ, दुर्गा काली कथे ओ। तो भैया, वो समय में का कहे महाराज? धर्मराज घर यज्ञ की तैयारी करत हे, कथे सियाराम। उस समय 100 भाई कौरव मन जले जल आवत हे, कथे सियाराम। ता द्रौपदी सतखंडा महल में का कथे देख के, ये कनवा के बेटा आखिर कनवेच कथे सियाराम। उस समय द्रौपदी के वचन सुन के दुर्योधन आसा तिरछा नेत्र देख के कथे सियाराम। द्रौपदी, आज मोला भरे समाज में तेहा मोला आज ते अंधा के बेटा केहे कथे सियाराम। आज एकर बदला मोर समाज में, आज मोर निंदा करे हस, एकर बदला में भरे समाज में तोरो निंदा करहूँ कथे सियाराम। अंधेर हो गे राम, अरे अंधेर हो गे राम, दुर्योधन के राज में अंधेर हो गे राम। अंधेर हो गे राम, अंधेर हो गे राम, दुर्योधन राज में अंधेर हो गे राम। उस समय द्रौपदी, आज मैं तोर भरे सभा में मोर निंदा करे, आज भरे सभा में तोर मोर जंगा में नंगी ना बैठाओ तो मैं कुरुपति दुर्योधन नहीं, कथे सियाराम। उस समय, समय आही तब कथे सियाराम। उस समय सब ऋषि महात्मा ब्राह्मण भाट भिक्षु पहुंचे हे कथे सियाराम। अब बिना नेरवा के इसने घंटा हा उहां टंगा हे कथे सियाराम। अउ सत के बल में वो बिना नेरवा के घंटा बाजही कथे सियाराम। ऐसे तो फूल सिंह बिना नेरवा घंटा नहीं बजे कथे सियाराम। तो ये कलयुग में नेरवा होना जरूरी कथे सियाराम। वो द्वापर युग के बात हे, सब सत के बल में चलत हे कथे सियाराम। अउ इसी सत के बल में भगवान पांडव मन हा ये महाभारत ला जीते हे कथे सियाराम। काबर? तन अउ मन ल जब तक के नहीं रंगाबे फूल सिंह, तब तक के ये काया के उद्धार नहीं होय कथे सियाराम। तनिको नहीं रंगाया हे साधो, मन को नहीं रंगाया हे। तनिको नहीं रंगाया हे साधो, मन को नहीं। तेरा कपड़ा रंगाया है साधो, मन को नहीं रंगाया है। तेरा कपड़ा रंगाया है साधो, मन को नहीं रंगाया है। तेरा कपड़ा रंगाया है साधो, मन को नहीं रंगाया है। उस समय भैया पांडव घर में यज्ञ संपन्न होगे कथे सियाराम। राजा महाराजा भाट भिक्षु ब्राह्मण ल सब ल पत्तल में भोजन खिलावत हे कथे सियाराम। अब भोजन खिला के सब ल पूरी पकवान ल परोस के कथे सियाराम। अउ सब ल हाथ धोवाए बर एक ठन गड्ढा खोद दिस कथे सियाराम। काबर आचमन हाथ धोई ते गली खोर में मत बोहावे कथे सियाराम। वही समय में एक ठन गड्ढा खोद दे रहा कथे सियाराम। तब राजा घर के यज्ञ गय, अब्बड़ सगा आ रहा है कथे सियाराम। सब झन खा पी के सुंदर आचमन करी तो गड्ढा भर गे कथे सियाराम। तो उही समय में कोन आवत हे कथे सियाराम? वही के समय के ये बेरा में राम ये दे नकुल ये दे आवत हे। मोरे आवन ये दे लागे, मोरे दौड़त दौड़त, मोरे आवत हावे भैया, मोरे आधा अंग कच्चा, मोरे आधा अंग पक्का, मोरा नेवला हा सोचा, ये पांडव भवन में ये दे चलत हे राम, मोरा नेवला ये दे आवे, मोरा नेवला ये दे चलय, मोरे पांडव ये भवन में, मोरे मोर चलन ये दे लागे, मोर नेला ये दे आवत हवे, आवत हवे, आवत हवे। वो समय में नेला पहुंच गे कथे सियाराम। नेला के आधा अंग हा कच्चा रहाय, वो आधा अंग हा पक्का रहाय कथे सियाराम। कइसे ओकर आधा अंग हा कच्चा, वो आधा अंग हा पक्का रहिस कथे सियाराम? राजा मारू के घर में यज्ञ होइस कथे सियाराम। हमर ये छन्नू राम मेन, ये गायक, ये यहाँ से गायब हे कथे सियाराम। ये भैया अतका बड़ा स्टेज में जब हमन ला बैठार दे हव, अतका बड़ा ब्यास गद्दी ला दे हव कथे सियाराम, त इस तरह से उठ के जाना आना नहीं चाहिए कथे सियाराम। अरे कोन ला शौक नहीं हे मंजन घिसे के, बीड़ी पिए के, तंबाकू खाए के कथे सियाराम। लेकिन भगवान के नाम में त्याग करे लागथे सियाराम, तभे हमर बेड़ा पार होही कथे सियाराम। गजब मयारू सरवन बेटा, तीरथ घुमा देते राम। गजब मयारू सरवन बेटा, अउ तीरथ घुमा देते राम। अउ एक तुमड़ी पानी के जान गवा दिए राम। अउ एक तुमड़ी पानी के कारण जान गवा दिए राम। गजब मयारू सरवन बेटा, तीरथ घुमा देते राम। गजब मयारू सरवन बेटा, तीरथ घुमा देते राम। एक तुमड़ी पानी के कारण जान गवा दिए राम। अब एक तुमड़ी पानी के कारण जान गवा दिए राम। अरे। एक तुमड़ी पानी के कारण जान गवा दिए राम। एक तुमड़ी पानी के कारण जान गवा दिए राम। ये दे भैया, भी उस समय वो नकुल कथे सियाराम। काला कथे? नकुल कथे सियाराम। ये नकुल अउ गोकुल बड़े बाबा मन ला नइ कहात हों कथे सियाराम। ये हा एक ठन पशु नेवला, नेवला ल कथे, नकुल कथे सियाराम। नेवला के आधा अंग ह पक्का रहय अउ आधा अंग ह कच्चा कथे सियाराम। कइसे आधा अंग ह ओकर कच्चा अउ पक्का बन गे कथे सियाराम? इही यज्ञ ह राजा मरु के घर होइस कथे सियाराम। त उस समय उही ब्राह्मण देवता भाट भिक्षु मन गे रिहिसे कथे सियाराम। राजा मनु के घर में यज्ञ संपन्न करिस कथे सियाराम। त उस समय सब झन ल पत्तल में भोजन खिलाइस कथे सियाराम। तब आचमन करे बर एक ठन गड्ढा ल उहू खोद दिस कथे सियाराम। अउ पहिली जमाना में गांव में भी देहात एरिया में गड्ढा खोदे रहा कथे सियाराम। काबर? ये आचमन के पानी हा गली खोर में मत बहे कथे सियाराम। काबर एकर से दोष पहुँचथे कथे सियाराम। त वो नेवला हा सुंदर से भैया वो समय ओमा अचानक डुबकी लगा दी, गिर गे कथे सियाराम। देखे, नेवला हा घूमत घूमत अचानक उही म बूड़ गे कथे सियाराम। अब बूड़ के उछल के जब देखे अपन अंग ला सुखई त कंचन बरोबर काया बन गे कथे सियाराम। एकदम सोने के बराबर चमकदार बन गे कथे सियाराम। वही गा समय के ये दे बेरा में कहो राम, अउ मने मने नेवला कइसे सोचन लगे राम। श्री राम, एक तुमड़ी पानी के। ये दिन नेवला मन में सोचा, थोड़ा से ध्यान दे करो कथे सियाराम। उस समय नेवला कथे, मोर आधा अंग ह पक्का सोने के बराबर, अउ आधा अंग ह कच्चा बन गे कथे सियाराम। नेवला मने मन सोचत हे, भगवान, अइसने यज्ञ काकरो घर हो जातिस त मैं डुबकी लगातेंव त पक्का बन जातिस कथे सियाराम। अब मने मने नेवला ये दे सोचन लगे राम, अपने ये दे हृदय में विचारन लगे राम। गजब मयारू गजब मयारू सरवन बेटा तीरथ घुमा देते राम। गजब मयारू सरवन बेटा तीरथ घुमा देते राम। एक तुमड़ी पानी के जान गंवा दिए राम। एक तुमड़ी पानी के कारण जान गंवा दिए राम। एक तुमड़ी पानी के कारण जान गंवा दिए राम। पानी के कारण जान गंवा दिए। नारायण टंडन की तरफ से सुबह चौपल 11-11 रुपया। तो भैया, ऐसे वो नेवला मन में सोचत रहा कथे सियाराम। हाँ, बड़े भैया नारायण टंडन के तरफ से ये दोनों जो कल मंगल और ये कोटवार फूल सिंह ला 11-11 रुपया अउ देहे कथे सियाराम। ओकर नाच में प्रसन्न होके वो नारायण टंडन ह ओमन ला दिसे कथे सियाराम। अउ का के बने नाच ला देखाही केहे कथे सियाराम। बने थोड़ा से कमर ला मटकाए के अउ उही पुराना तर्ज वाला ला बताही केहे सियाराम। काते मोला मोहनी डार दिए सियाराम, काते मोला मोहनी डार दिए राम। ए काते मोला मोहनी डार दिए सियाराम, काते मोला मोहनी डार दिए राम। ए काते मोला मोहनी डार दिए राम। काते मोला मोहनी डार दिए राम। ए काते मोला मोहनी डार दिए सियाराम। काते। ए काते मोला मोहनी डार दिए सियाराम। काते मोला मोहनी डार दिए सिया राम, काते मोला मोहनी डार दिए राम। खुमान गुरु जी के 11 रुपये, दिलीप मारकंडे, खुमान गुरु जी, भाषा मानता का। काकर? राम सर, मैं करे खुमान गुरु जी के, दिलीप मारकंडे 11 रुपये इन्वेस्ट करे। खुमान गुरु जी के तरफ से? नहीं, तरफ से नहीं, दिलीप के तरफ से, खुमान गुरु जी के। ऐसे का? वो दे हवे। ये दे पैसा ला, मैं देता हूँ। ओकर तरफ ला। हाँ। ऐसे का? उल्ट चूना लगे के? उल्ट चूना लगे। नहीं? नहीं, चूना नहीं लगे। नहीं। मैं देता हूँ पैसा ला। ओकर ना। ओकरे दोनों के नाम में जय बोलाना है। मैं देता हूँ पैसा ला। दिलीप मारकंडे, खुमान गुरु जी के अलंकार करत हे, गाना गात हे, हेलो धर के सर। काते मोला मोहनी डार दिए राम। आय वही समय के बेरम का हो रामा। ये मने अउ मन में सोचन लागे रामा। ये वही समय में धर्मराज बोले सिया राम। ये वही समय के बेरम का हो सिया राम। ये नेवला हा दौड़त दौड़त चले सिया राम। ये पांडव भवन में चलन लागे राम, पांडव भवन में चलन लागे सिया राम काते। काते मोला मोहनी डार दिए सिया राम, काते मोला मोहनी डार दिए राम। तो भैया, उस समय वो सोचत सोचत यज्ञ हवन ह पांडव घर होए हे, ऐसे सोच के आवत हे कथे सिया राम। हाँ, दिलीप मारकंडे के तरफ से 11 रुपया, अउ हमर खुमान भांचा के राग रंगनी में प्रसन्न होके सप्रेम भेंट करे श्री रामचंद्र की, राघवेंद्र सरकार के चरणों में कथे सिया राम। ओकर श्रद्धा भक्ति की जय होय कथे सिया राम। अन्न धन लक्ष्मी भरपूर बढ़े परिवार कथे सिया राम। उस समय का कथे सिया राम। उस समय भगवान के चरणों में अर्पण करे कथे सिया राम। उस समय का कथे सिया राम। वही के समय के ये बेरा में राम ये दे बोलत हवे राम, ये दे बोलन लागे राम, मोर बोलन लागे भैया, मोर कहन लागे राम, मोर आवन लागे राम। ए वही का समय के ये बेरा में राम ये दे बोलन लागे राम, मोर बोलन लागे भैया, मोर बोलन लागे राम, मोर बोलन लागे भैया। तो भैया, इस तरह से पांडव घर में यज्ञ संपन्न होगे कथे सिया राम। हाँ, ये नारायण टंडन के तरफ से गौकरण टंडन के हाथों से ये 11 रुपया सप्रेम भेंट करे हे कथे सिया राम। तब वो हमर भाई नारायण टंडन हा एको बेर ये जगह में नहीं आवत हे कथे सिया राम। अउ का होतिस गा, वो भगवान के नाम में आके ये जगह एक नाम ला तो जपतिस कथे सिया राम। ना आघू में नहीं बैठे, ना दिखत नहीं है, ना ओला हम देखत हन कथे सिया राम। त आजकल ऑनलाइन के सिस्टम हो गे कथे सियाराम। वहाँ से बटन दबात हे, यहाँ से ऑनलाइन होवत हे कथे सियाराम। त्रेता में सुग्रीव के कारण बाली ल मारे बान। त्रेता में सुग्रीव के कारण बाली ल मारे बान। अउ द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान। राम द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान। त्रेता में सुग्रीव के कारण बाली ल मारे बान। त्रेता में सुग्रीव के कारण बाली ल मारे बान। द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान। द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान। ये द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान। द्वापर में अर्जुन के कारण रतिया के भगवान हो राम। स्वर्गीय नजर टंडन। तो भैया, वो समय नेवरा आके डुबकी लगइस कथे सियाराम। हाँ, स्वर्गीय नजर टंडन के तरफ से आज वो हमर बहुत बड़ा ज्ञानी महापुरुष पंडित ए कथे सियाराम। आज वो स्वर्गीय हमर भैया नजर टंडन के तरफ से 10 रुपया दान किए कथे सियाराम। आज ओकर आत्मा ला शांति पहुँचे, ओकर कुटुंब परिवार सदा सुखी संपत्ति रहे कथे सियाराम। ओकर आशीर्वाद से हमर ये मंडली चलत हे कथे सियाराम। अउ चलते रहे कथे सियाराम। उस समय भैया ये हमर बीच में आके वो साक्षी बन के बैठे हे कथे सियाराम। सब देखत हे पितर पक्ष में कथे सियाराम। तारी ले न रामा मोला, तारी ले न राम। नारायण टंडन। 25 रुपया है। सुख दुख के तैं संगवारी, मैं हावों तोर दुआरी। सुख दुख के मैं संगवारी, मैं आए तोर दुआरी हो राम। तारी लेबे रामा मोला, तारी लेबे राम। तारी लेबे रामा मोला, तारी लेबे राम। तो भैया, हमर भेलई वाला भैया, बड़े भैया नारायण टंडन के तरफ से 21 रुपया सप्रेम भेंट करे हे कथे सियाराम। ओकर नाती, ओकर परिवार ला भगवान सदा सुखी रखे, कथे सिया राम। ये सब ऑनलाइन में कोटवार सब ल भेजवावत हे, कथे सिया राम। आजकल मोबाइल के जमाना हो गे, कथे सिया राम। अउ वो हा एक ठन खबर भेजे हे, दूनों ये जोकर मन ला काली खुश करहूँ, कथे सिया राम। अउ का खुश करही तेला वो भैया जाने, कथे सिया राम। फेर बढ़िया ओकर जागते तक के बढ़िया डांस देखाव, कथे सिया राम। तब वो समय में भैया सुंदर से वो नेला डुबकी लगइस, कथे सिया राम। अउ डुबकी लगा के जब देखिस त ओकर अंग ह कच्चा कच्चा रह गे, कथे सिया राम। का रखे हे तन म ग भैया, का रखे हे तन म? का रखे हे तन म ग संगी, का रखे हे तन म? का रखे तन म ग भैया, का रखे तन म? तोर नाम। तोर नाम अमर कर ले गा संगी, का रखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का रखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का रखे हे तन मा। पथरा के ते पूजा करे, बेर पहा गे बन मा। पथरा के ते पूजा करे, बेर पहा गे बन मा हो राम। ज्ञान कपाट खोल कर झांको, ज्ञान कपाट खोल कर झांको, देख ले सत करम ला, तोर नाम। हाँ, तोर नाम अमर कर ले गा, भैया का रखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा, भैया का रखे हे तन मा। ये दे गा ओकर अंग ह कच्चा कच्चा रहि गे, कथे सियाराम। नेवला ह जाके बीच दरबार में जाके कथे, धर्मराज, तोर यज्ञ ह निष्फल हे, कथे सियाराम। नेवला कह के भाग गे, धर्मराज ला चिंता पड़ गे, कथे सियाराम। तब भगवान ल कथे धर्मराज ह, प्रभु, ते तो अंतर्यामी हस प्रभु, कोई आदमी ह नइ आय का, छूट गे हे का, मोर यज्ञ निष्फल, एक पशु बता भाग गे, कथे सियाराम। उस समय भगवान ह सोचत हे, कथे सियाराम। अपन अंतर्यामी भगवान ह सुंदर से सोचत हे, सोचत हे, मन में गुनत हे, कथे सियाराम। अरे सागर में पानी, पर्वत मथानी। अरे सागर में पानी, पर्वत मथानी राम। कइसे चलाबोन हमर जिनगानी राम। ए सागर में पानी, पर्वत मथानी राम। सागर में पानी, पर्वत मथानी राम। कइसे चलाबोन हमर जिनगानी राम। गानी सागर में पानी, पर्वत म छानी राम, सागर में पानी, पर्वत म छानी राम, कैसे चलाबो नी हमर जिनगानी राम। ये दे भैया, धर्मराज चिंता में पड़ गे, कथे सिया राम। ओ समय एके झन ला निमंत्रण नइ दे, आज भगवान कन्हैया हा, कथे सिया राम। भगवान कथे, एके झन ला नेवता दे बर छोड़ दे, कथे सिया राम। धर्मराज हाथ जोड़ के कथे, कोन महात्मा हे तेला छोड़ देंव, कथे सिया राम। असली महात्मा हे, वो हा जाति के कर्रा हे, वो सूपा भगत हे, कथे सिया राम। अरे जाति के कर्रा वो सूपा बनाथे, कथे सिया राम। त जल्दी वो अभी सगा पहुना मन नइ गे, अउ जल्दी ये काम ला कोन करही, कथे सिया राम। त ये काम ला भीमसेन ह करही, कथे सिया राम। उस समय ये छन्नू राम ह का करत हे, ये जगह में सुब बढ़िया बइठे, कथे सिया राम। ये छन्नू राम ह ये आज राग ला नइ झोंकत हे, कथों सिया राम। ये जगह साउंड में आके ते बइठ, कथों बेटा सिया राम। त एक दिन भगवान ह भीमसेन के परीक्षा लीस, कथे सिया राम। एक दिन भीमसेन ह कांदा डोंगरी में पेट भर कांदा ला खाइस, कथे सिया राम। देखे, भीमसेन ह, भीमसेन के एक बेर के कतेक खाना हे, कथे सिया राम? 16 गाड़ा बगरी, 12 गाड़ा छरिया, अउ आठ गाड़ा साग सब्जी। एक बेर के खाना हे, कथे सिया राम। अउ जब भीमसेन ह गांजा पिए, कथे सिया राम। अच्छा, कैसे गांजा पिए, कथे सिया राम? 1.25 पसेरी गांजा ला अउ एके बार गट के, अउ वो ह गंगाराम चिलम में भरे, कथे सिया राम। देखे, ओकर चिलम के नाम गंगाराम रिहिस, कथे सिया राम। अउ ओकर बर एकाकनिक आगी नहीं, एक खरही आगी सिपचावे, कथे सिया राम। देखे, वो गंगाराम चिलम में 1.25 पसेरी गांजा ला भर के अउ एक छेना खरही आगी में ओला भपकावे, कथे सिया राम। अउ जब वो कस मारे, कथे कोटवार सिया राम, जे देखे सपट के, वो गिरे हपट के, कथे सिया राम। जय भोले शंकर। जे देखे गुर्री गुर्री, वो मरे भुर्री तरी, कथे सिया राम। ऐसे सुमरन करके वो जब गांजा ला पिए, कथे कि सिया राम, जब कस खींचे भगवान शंकर भोलेनाथ के नाम लेके, कथे सिया राम, तब जब कस खींचे तब मनबोध नाम के गोरसी ह पलटी खा जाए, कथे सिया राम। देखे भीमसेन के, देख छन्नू राम, ते पलटी मत खाबे बेटा, कथे सिया राम। भीमसेन ऐसे गांजा पिए हे अउ कांदा डोंगरी में पेट भर भोजन करे हे अउ घूमत घूमत कहाँ पहुँच गे, कथे सिया राम? मथुरा में जनम धरे, गोकुल में खेले राम, नंद के लाला मुरली वाला बंसी वाले राम। ये मथुरा में जनम धरे, गोकुल में खेले राम, नंद के लाला मुरली वाला बंसी वाले राम। ये नंद के लाला मुरली वाले बंसी वाले राम, नंद के लाला मुरली वाले बंसी वाले राम। मथुरा में जनम धरे, गोकुल में खेले राम, नंद के लाला मुरली वाला बंसी वाले राम। ये मथुरा में जनम धरे, गोकुल में खेले राम, नंद के लाला मुरली वाला बंसी वाले राम। ए दे भैया, भीमसेन मार गांजा पिए ला भोकवा रहा है, कथे सियाराम। अउ 99 मन के गदा ला धरे कांदा डोंगरी पेट भर गोहगो ला कांदा ल खाइस कथे सियाराम। भीमसेन कथे नशा ज्यादा हो गे, भीमसेन ला रास्ता ह नइ दिखिस कथे सियाराम। वो ह जिही पाय तिही जंगल के रास्ता से जाते जाते कहाँ पहुंच गे कथे सियाराम। उस समय द्वारकानाथ भगवान घर पहुंच गे कथे सियाराम। द्वारकानाथ भगवान कथे, एक तो मोर भक्त ए अउ दूसरा समधी महाराज ए कथे सियाराम। अउ सदा दिन के ये अटियाहा हे, घुसेलहा हे कथे सियाराम। अपन ये आठों रानी ला का कथे फूल सिंह कोटवार कथे सियाराम। रुक्मणी, जामंती, सतभामा, मृगबिंदा, लक्ष्मण, भद्रा, सत्या, कालिंदी कथे सियाराम। ऐसे भगवान के 16,108 नारी रहा, लेकिन आठ नारी ओकर प्रमुख हे कथे सियाराम। आज मोर भक्ता भीमसेन आए हे, बढ़िया बढ़िया भोजन पकाओ कथे सियाराम। उस समय भगवान घर का चीज के कमी गा? एक तो पितर के महीना हे कथे सियाराम। पितर के महीना में काली नम्मी हरे, अउ घरो घर बड़ा भजिया पूड़ी सोहारी सब पकही कथे सियाराम। ओसने रात भर रुक गे भीमसेन, बिहान दिन नवमी के दिन, अउ बड़ा भजिया पूड़ी पकवान ल खाइस कथे सियाराम। त उस समय भीमसेन ला एक दू ठिन बड़ा भजिया नइ पोरसे, एक एक 10 कठिया डलिया म पोरसे कथे सियाराम। भीमसेन ह जब झाड़े भजिया अउ बड़ा ल कथे सियाराम, रुक्मणी मन ह कथे, या जौहर भई गे, हमर द्वारकापुरी ला खाक कर दी कथे सियाराम। यह का खवई ए ददा, यह अइसना सगा के मारे हमर धन संपत्ति बर्बाद हो जाई कथे सियाराम। भगवान कथे, तुमन हा चुप्पे रहू, तुमन घर में खुसरे हवा, अब मैं कमावत हवा, तुमन ला बोले के जरूरत नहीं है कथे सियाराम। अउ करहा भीमसेन ह जब बड़ा झाड़िस कथे सियाराम, भीमसेन हा सब ल पचा लिस अउ रात भर रुक गे कथे सियाराम। अउ भीमसेन कथे, भगवान, अचानक मैं हा, अब काला बताही मैं गांजा पिए हूँ कहिके सियाराम। ऐ? भगवान के सामने थोड़े कही कथे सियाराम। भीमसेन कथे, मैं जौहर हो गे, मैं यहाँ आ गे हूँ, मोर घर में सब भाई मन खोजत होही कथे सियाराम। भीमसेन हा सो उठ के कथे, भगवान, मैं अब घर जाहूँ कथे सियाराम। तब ओला मन ले बर भगवान ह कथे, भीमसेन, ये तो अब्बड़ दिन में आए हस भैया, एक दू दिन अउ रुक जा कथे सियाराम। नहीं भगवान, मोर पेट ह मुरमुरावत हे कथे सियाराम। मन में सोचत हो, ओकर सामने में थोड़े कही कथे सियाराम। भीमसेन सही म जाबे जी कथे सियाराम। हव भगवान, मैं जाहूँ कथे सियाराम। नहीं रिहिस हे वो समय, सेप्टिक वेप्टिक नहीं बने रिहिस कथे सियाराम। अउ भीमसेन हा वइसना सेप्टिक के बैठइया नो हे, एक आध घंटा के बैठइया हे कथे सियाराम। उस समय भगवान कथे, रुक्मणी जामंती, मोर भक्त भीमसेन ह घर जाथे, मोर बहिन सुभद्रा बर अउ पूड़ी पकवान अउ बड़ा बचे होही, तेला जोर दे कथे सियाराम। सही में बहिनी के मया अब्बड़ होथे कथे सियाराम। ये भीमसेन, ये मोर बहिनी सुभद्रा के लिए, एला ते धर के लेग जा कथे सियाराम। भीमसेन ला एक मोटरा वो बड़ा भजिया ला अउ बांध के ओकर पीठ में अरोदिस कथे सियाराम। भीमे सैनी चलन लागे भैया मोर चलन लागे रामा, ये चलन लागे भैया मोरा धीरे आओ धीरे, मोरे जंगल रे जंगल, मोर चलन लागे भैया, मोरा भीमे आओ सेने, मोरा सोचन ये दे लागे, मोला भूखे ये दे लागत हे, मेहा बड़ा भजिया धरे हंव, अउ भीमे सेना बड़ा ला ये निकाल के वो ह झाड़त ये दे हवे राम, ये सबो बड़ा भजिया ला ये भीमे सेना खा दिस। ये वही समय कर बेरा में राम भीमसेन ये दे सोचय, मोर सोचन लगल रे, मोर मने मन सोचे, मोर सोचन ये दे लागे, मोर वही का समय कर बेरा में ना मोर बोलत हवे भैया, जय सिया राम। भीमसेन भैया वो समय सोचत हे। वो समय भीमसेन कथे, सब्बो ला जौहर होगे, भूख लागत रहिस ते फेर बड़ा भजिया ल खा डरेंव कथे सियाराम। अउ नशा ह नइ उतरे रहय कथे सियाराम। सब्बो बड़ा भजिया ला खा डरिस वो कथे सियाराम। अब का करे, ओकर पेट ह अब मुरमुराइस कथे सियाराम। ये छन्नू राम बेटा डहरे ये जगह में बइठ कथे सियाराम। तोर मंजीरा के ताल ह अलग फेंकावत हे कथे सियाराम। ताल में ताल मिला ले कथे सियाराम। ये गा ले बजा ले सुनाए सारी दुनिया, पीतल के डलिया बाजे हरमुनिया, सीताराम सीताराम बोलत हे राम। ये गा ले बजा ले सुनाए सारी दुनिया, पीतल के डलिया बाजे हरमुनिया, सीताराम सीताराम बोलत हे राम। ये गा ले बजा ले सुनाए सारी दुनिया, पीतल की डलिया बाजे हरमुनिया, सीताराम सीताराम बोलत हे राम। ये गा ले बजा ले सुनाए सारी दुनिया, पीतल की डलिया बाजे हरमुनिया, सीताराम सीताराम बोलत हे राम। का करबे गा, बड़ा तक ह बने सुहाथे, लेकिन नइ पछे ले सके, त का करबे कथे सियाराम। उस समय भैया भीमसेन ह अब मन में सोचत हवे कथे सियाराम। उस समय सुंदर से भीमसेन के पेट ह मुरमुरावत हे कथे सियाराम। भीमसेन कथे, "ए ददा, मोर पेट ह मुरमुरावत हे, पेट ह पिरावत हे," कथे सियाराम। बीच जंगल में पहुंचे रहय कथे सियाराम। वो ह रेंगन नइ सकत हे कथे सियाराम। भीमसेन ह पानी ला खोजत हे, जंगल जंगल खोजत हे कथे सियाराम। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे हो भीमे जी, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे भीमे हो राम। ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे भी मैं हाँ, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे भी मैं हाँ। ये दुख दुख में बिताथव, दुख दुख में बिताथव बाली उमरिया है, जंगल जंगल, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे भी मैं जी, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे भी मैं राम। भीम हा पानी खोजत हे, पेट हा तो ओकर मुरमुरावत हे, कथे सियाराम। भगवान जय भीमसेन हा कथे, भगवान, अतेक बड़े जंगल में कोई जगह पानी नहीं मिलत हे, कथे सियाराम। भीमसेन हा कथे, अब तो मोर जौहर होगे, बेइज्जती होगे, कथे सियाराम। अउ पेचिस होगे तब नइ सहावे, कथे सियाराम। अउ जतका बरा भजिया खाए हे ते हा भीमसेन ला उतारत हे, कथे सियाराम। भीमसेन हा एकदम व्याकुल होगे, कथे सियाराम। अब मोर बेइज्जती के सिवाय कुछ नहीं हे, कथे सियाराम। भगवान ह ओकर व्याकुलता ल देख के ऐसे चुटकी मारिस, कथे सियाराम। तो आकाश में काला काला बादल छा गे, कथे सियाराम। बिजली चमकत हे, कथे सियाराम। भीमसेन कथे, या दे भंडार तरफ ले बिजली चमकत, बादल ह गरजत हे, जरूर पानी गिरही, कथे सियाराम। भीमसेन कथे, ओकर बाप ला गिरल लागही, कथे सियाराम। सावन में बिजली न चमके ना, भादो ना बिना बरसा न बरसे रामा। सावन बिना बिजली न चमके राम, भादो ना बिना बरसा न बरसे रामा। ये ना बरसे, ना बरसे, ना बरसे रामा हो सावना में बिजली ना चमके, भादो ना बिना बरसा ना बरसे रामा। ये ना बरसे, ना बरसे, ना बरसे भैया रे सावना में बिजली ना चमके, भादो ना बिना बरसा ना बरसे रामा। वही का समय के बेरा में का हो रामा हो राम। ये भीमसेन अर्रा के बैठ गे भैया राम राम। ये वही समय के बेरा में का हो सिया राम। ये 99 मन के ये गदा ल धरे राम हो। ये झमाया झम बिजली हा चमके राम हो। ये ना बरसे, ना बरसे, ना बरसे भैया हो सावना में बिजली ना चमके, भादो ना में बरसा ना बरसे रामा। ये ना बरसे, ना बरसे, ना बरसे रामा हो सावना में बिजली ना चमके, भादो ना में बरसा ना बरसे रामा। वो समय में बिजली अउ बादल गरजत रहत भीमसेन कथे, पानी जरूर गिरही कथे सियाराम। भीमसेन ह गदा ला नीचे में रख दे, अर्रा के बइठ गे कथे सियाराम। तब भीमसेन ह शौच के लिए बइठे कथे सियाराम। तब भगवान ह पानी ला कइसे गिराइस कथे सियाराम।